तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी नाइट हो गए अउ हमन जात हन अभी सुनीता बर मोबाइल ले बर। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला। अल्लाह वाले छोटे कर मोबाइल हे, नानचुकुन तोहर मया दया ले। ओकर नाम हे आईफोन 13। तो हमन ह निकल गए हन अभी, अउ ओकर बर मोबाइल ले बर जात हन। छोटे से मोबाइल हे, ज़्यादा बड़े तो नहीं हे, काबर कि बजट नहीं रहिस हे, काबर कि घर भी बने हे अउ मोबाइल भी लेवत हे, तो समझे ना, बजट थोड़ा सा गड़बड़ा गए हे अउ सब झन मेंटेन करके चले पड़थे संगवारी हो। अउ चलो तो फिर अब सीधा आई स्टोर में मिलथन, है ना? अउ बगल के नज़ारा भी दिखा देथंव तुमन ला। ये बड़ी अच्छी बात। चल, बेचारी खुश हो जही, एकदम छोटे से मोबाइल बनाथे कहिके ना, ओकर बर मस्त वाले मोबाइल ले बर गे रहे। ले भी हन तो थोड़ा सा क्वालिटी इम्प्रूवमेंट होही ओकर, है ना? तो संगवारी हो, बुबू मोर बर्थडे गिफ्ट लाए। का हरे तेला तो आप मन देख चुके हो, गे रिहिस इहाँ, अब फिर भी देखात हँव। पहले खोल डारे, फिर भी दिखात हँव। Thank you बुबू। तो संगवारी, मैं बहुत खुश हूँ दादा। का रे बुबू या? आईफोन। आईफोन? 13। 13? ये मोबाइल ला चलात रहेंव, देख सकथो। अभी 2 लाख सब्सक्राइबर होने वाला, ये मैं पूरा करे हन ना बुबू। तब बुबू बेचारा कल ही मर के मोर आईफोन लाए हे कि ब्लॉग व्लॉग शूट करी करके काम बर ही लाए। वैसे तो जरूरत नहीं रहिस हे कोई फोन के, काबर कि कैमरा हे घर में, फिर भी से कैमरा में शूट करन, फिर मोबाइल में लेन, फिर मोबाइल में फिर एक्सपोर्टिंग करके ओला फिर से एडिटिंग करन तो नहीं बनत रहिस हे, तो मोबाइल लाए, मैं वो बहुत खुश हूँ। Thank you. हाँ, देखा हूँ। चालू। हवय। तो संगवारी, मैं भी फ्लाइट मोड में सिम डाले ला। तब वो कुछ बोलना चाहते हो? तो ए दे, ये वैसे तो ज़्यादा महंगा लेके कोई जरूरत नहीं रहिस हे, बल्कि हमला ब्लॉगिंग में शूट करना हे, मतलब एला हे, तेकर सेती ले, बाकी मैं तो कैमरा में काम चला लेथंव ना जी। तो एकदम धीरे धीरे का बोलत हस जी, भात नहीं खा, कभी ते खा। चमाइलो रे, उठा के बाल्टी मारेगा। अब 5 किलो वाला चटनी लाए हे। ये क्या है? मुँह खट्टा करे बा। ये ले। तो देख सकते हो, ये दे आईफोन। अभी ला चला के देखबो अभी। वैसे तो सबको ला दिखाए के जरूरत नहीं कि हमन आईफोन चलाथन कहिके, लेकिन वीडियो बनाए बर करके ले ना बुबू। वैसे जरूरत नहीं रहिस हे, कैमरा हेबे, फिर भी से यही मोबाइल में कहाँ गिस मोर मोबाइल हा? दू घाव हो गए। वो बता देथंव। तो संगवारी, ये जो मोर मोबाइल हे रेडमी 9 हरे, और यही में हमर यूट्यूब चैनल में 2,08,000 सब्सक्राइबर नितेश सोनी ऑफिशियल चैनल में पूरा करे हन, देख सकत हो आप मन। तो आप देख सकते हो, अभी मोबाइल ला घर के मन चलाही और एला हमन दोनों के चलाओ। मोर तो ये दे बनत हे ना रे, एंड्रॉइड वाला। You हरे, शूट में काम आई संगवारी, एला पानी में बुड़ोए वाले बुबू। ठीक है, तो चलो संगवारी हो, बने रहो। बाकी ये सुनीता कल तुमन ला चला के दिखाही। अभी जाते हैं मम्मी। कमेंट में बताओ कैसे मोबाइल हे, आईफोन 13। तो संगवारी, आप मन ला इम्पोर्टेंट चीज दिखाए भुला गया हूँ, मुंडी। आईफोन के मुंडी, लेकिन एकर पूछी दे भुला गिस हे संगवारी हो। ये हरे हमर चार्जर नान चटुक। अच्छा, ये तो थे चार्जर की मुंडी है, तो दिखत है। दे हे संगवारी हो, ये दे ओकर पूछी। आई हरे मुंडी। अच्छा, ये कोन में लगथे, तो देखा। मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर म रे। मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर म रे।